जी हाँ, परिवर्तन की आवाज हूँ, अपनों की सेवा का इरादा है। परिवर्तन की आवाज हूँ, अपनों की सेवा का इरादा है। और प्रतापपुर की समस्या से लड़ूंगी मैं, क्षेत्र की जनता से यह मेरा वादा है, यह मेरा वादा है। तो दोस्तों, आने वाले चुनाव में बीना कैथवास जी को अपना बहुमूल्य मत देकर भारी से भारी मतों से विजयी बनाएं और अपने गांव का विकास कराएं। चाची बहनी दादी माई, सुनी चाचा बाबा भाई, दादी बहनी चाची माई हो अपना गाँव के किस्मत चमकावे के बा। प्रधान बीना कैथवास के बनावे के बा। प्रतापपुर से अब कीन के जितावे के बा। गाँव की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, गांव की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ₹3 लाख मिली घर सबके बन जाई। जेकरा न मिली रोजगार बेरोजगारी भत्ता पाई। ₹3 लाख मिली घर सबके बन जाई। जेकरा न मिली रोजगार बेरोजगारी भत्ता पाई। पूरा होई सबके आस, बाटे मन माई विश्वास। पूरा होई सबके आस, बाटे मन माई विश्वास। घर घरे सबके जाके समझावे के बा। प्रधान बीना कैथवास के बनावे के बा। प्रतापपुर से अब कीन के जितावे के बा। बीना कैथवास जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, गांव की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सड़क नाली बिजली पानी सब कुछ सही हो जाई। जीत के आई है अब की तो सब काम दी है करवाई। सड़क नाली बिजली पानी सब कुछ सही हो जाई। जीत के आई है अब के तो सब काम दी है करवाई। लाइब्रेरी के निर्माण, इंटरनेट के होई भरमार। लाइब्रेरी के निर्माण, इंटरनेट के होई भरमार। सबके जाके ये बातिया बतावे के बा। प्रधान बीना कैथवास के बनावे के बा। प्रतापपुर से अब कीन के जितावे के बा। बीना कैथवास जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, गांव की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। दुखियन के दवाई मिली, बिटियन के पढ़ाई। सबके ये तो बन के रही है, नाही केहू पराई। दुखियन के दवाई मिली, बिटियन के पढ़ाई। सबके वहीन के बन के रही है, नाही केहू पराई। सानी मिश्रा के बाहर क्षेत्र की जनता के बासा।
बतिया बतावे के बा, प्रधान बिना कैथवास के बनावे के बा, प्रधान बिना कैथवास के बनावे के बा, बिना कैथवास जिंदाबाद जिंदाबाद।